अपनी सेना का सेनापति वो कर्ण बना दिया और श्री कृष्ण भगवान को पता लगा तो श्री कृष्ण भगवान विचलित हुए और कहने लगे कि अगर कल के युद्ध में वो कर्ण पांडवों का सामना करने के लिए आ गया तो भिड़ते ही पांचों पांडवों का सफाया कर देगा। साथियों, और कन्हैया अपनी बुआ कुंती के पास आए और कन्हैया कहने लगे कि राजमाता बुआ कुंती, पांचों बेटों को अगर तू जिंदा देखना चाहती है तो वर्षों का दबाया हुआ भेद तुम्हें कर्ण के पास जाकर के खोलना होगा और कर्ण को बताना होगा कि मैं तेरी माँ हूं और तू मेरा बेटा है। सज्जनों, इतनी सुनते ही वो महारानी कुंती नंगे पैर, आंख्यां में पानी, सूर्य निकलने से पहले कर्ण के शिविर में पहुंच जाती है। और क्या कहता है कर्ण और क्या कहती है कुंती, बाकी हवाला रागनी के माध्यम से आइए सुनते हैं। आओ, आओ महारानी कुंती, आओ। कर्ण के शिविर में महारानी कुंती का स्वागत है। ये सूत पुत्र कर्ण महारानी कुंती को हाथ जोड़ करके प्रणाम करता है। बेटा कर्ण, मैं तुम्हारे पास चलकर आई हूँ। हाँ। तो तुम्हारे पास अपना स्वागत या सम्मान करवाने के लिए नहीं आई। और? बल्कि तुम्हें तुम्हारे और अपने जीवन की एक सच्चाई बताने के लिए आई हूँ। तुम मेरे जीवन की सच्चाई बताने के लिए आई हो? हाँ बेटा। मेरे जीवन की सच्चाई क्या है? सच्चाई ये है, हाँ। जो तुम मुझे बार बार महारानी कुंती कह रहे हो, हाँ। महारानी कुंती के साथ साथ मेरा तुमसे कुछ खास रिश्ता है। कौन सा रिश्ता है? मैं तुम्हारी माँ हूँ और तुम मेरे बेटे हो। तुम मेरी माँ हो और मैं तुम्हारा बेटा हूँ? हाँ। ऐसा कदापि नहीं हो सकता। ऐसा ही है बेटा। अगर तुम मेरी माँ होती और मैं तुम्हारा बेटा होता तो दुनिया के लोग मुझे सूत पुत्र ना कहते। ये दुनिया वाले नहीं जानते कि तुम मेरे बेटे हो, लेकिन मैं तुम्हें सच्चाई बताना चाहती हूँ। सुनो मेरी बात। कहिए, क्या कहना चाहते हो? सुनो। और हाथ जोड़ प्रणाम करे तुझे, और ये राधा सुत दानी। और मेरी बात भी सुन ले बेटे। अपनी बात भी कहो। माता कह के बोल लाडले, खटके सै तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके सै तेरी वाणी। और हाथ जोड़ प्रणाम करे रे, हाथ जोड़ प्रणाम करे तुझे ये राधा सुत दानी। माता कह के बोल लाडले, खटके सै तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके सै तेरी वाणी। और मैं मामूली सूत पुत्र, देख मैं मामूली सूत पुत्र, तन्ने कैसे कह द्यूं माता। सूत पुत्र ना सूरज सुत, म्हारा माँ बेटे का नाता। सूत पुत्र ना सूरज सुत, म्हारा माँ बेटे का नाता। मन्ने क्यों हमदर्दी दिखा रही, या भेद समझ ना आता। दिल पे भारी, दिल पे भारी चोट लगी, मेरा फटा कालजा जाता। दिल पे भारी चोट लगी, मेरा फटा कालजा जाता। तन्ने सर नीचा क्यों कर राख्या री, हे री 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 री, हे री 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 री, हे री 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 री। तन्ने सर नीचा क्यों कर राख्या री, सर नीचा क्यों कर राख्या, तू तो पांडु की महारानी। माता कह के बोल लाडले, खटके सै तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके सै तेरी वाणी। और मेरे पिता कौन है। लेकिन बेटा, तुम भी नहीं जानते कि तुम्हारी असली माँ कौन है। लेकिन मैं मानता हूँ और मैं जानता हूँ, और इतना कुछ मानता हूँ कि मेरी माँ कौन है, मेरे पिता कौन है, तुम्हें भी बता दूँ आज। कौन है तुम्हारी माँ? सुनो मेरी बात। और पिता अधिरथ और पिता अधिरथ है मेरे, राधे ने गोद खिलाया। राधा ना तो कुंती सुत मन्ने पेट फाड़ के जाया। राधा ना तो कुंती सुत मन्ने पेट फाड़ के जाया। और तेरी छाती फटी नहीं, जब तेरी छाती फटी नहीं, तन्ने क्यों कर मैं ठुकराया? मेरी बहुत बड़ी मजबूरी थी। क्या? इसलिए तुम्हें अपने से अलग करना पड़ा बेटा। कौन सी मजबूरी? कुआरी ने, दिखे कुआरी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया। कुआरी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया। और तेरे जैसी आज तलक रे, तेरे जैसी आज तलक ना देखी बेटे खाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। Hello, hello. ओ भाई राजू गुरु। क्या ये मेरे जीवन की सच्चाई है? हाँ बेटा। कि तुम मेरी माँ हो और मैं तुम्हारा बेटा हूँ? यही सच्चाई है। और तुमने कंवारेपन में मुझे जन्म दे करके संदूक में बंद कर गंगा नदी में बहा दिया। हाँ। क्यों? मेरी मजबूरी थी। तुम्हारी मजबूरी थी? हाँ। जब तुमने 9 महीने मुझे गर्भ में रखा, तो ये भी शायद तुम्हारी मजबूरी होगी। ये भी मेरी मजबूरी थी बेटा। तुमने मुझे अपने खून से सींच करके जन्म दे दिया, ये भी तुम्हारी कोई मजबूरी होगी। हाँ। और तुमने मुझे गंगा नदी में बहा दिया, ये भी तुम्हारी कोई मजबूरी होगी। मजबूरी थी। और आज इतने दिन के बाद आना और मेरे पास इन सब बातों को बताना, मेरे जीवन की सच्चाई मेरे सामने बयां करना, तो मैं समझता हूँ कि आज भी तुम्हारे सामने कोई ना कोई बहुत बड़ी मजबूरी हो। हाँ, है मजबूरी मेरे सामने, क्योंकि अब मैं अपने बेटे से दूर नहीं रहना चाहती। दूर नहीं रहना चाहती? ये मजबूरी है मेरी। ये तेरी मजबूरी है। सुनो मेरी बात, कि 9 महीने तक रख्या गर्भ में, तन्ने पाया कष्ट भतेरा री, तन्ने अपने जीवन में किया उजाला, मेरे जीवन में किया अंधेरा री। और जा, मैं तेरे लेके उस दिन मर गया, जब ठा गंगा में गेरा री, जब ठा गंगा में गेरा री। सुनो मेरी बात। ऐसा मत बोल बेटा। तो मतलब खातर इस रिश्ते ने, मतलब खातर इस रिश्ते ने री याद दिलावण आई। अपने दिल के टुकड़े ने मैं आज मनावण आई। अपने दिल के टुकड़े ने मैं आज मनावण आई। तू मेरे दिल पे चीरा देके, मेरे दिल पे चीरा देके नमक लगावण आई। पांचों पांडव तेरे भाई, मैं न्यू समझावण आई। पांचों पांडव तेरे भाई, मैं न्यू समझावण आई। अरे मांग लिए क्या चाहिए तने री, मांग लिए क्या चाहिए तने, तू तो खोल बता परेशानी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। आज इतने दिन के बाद मुझे ये सच्चाई क्यों बताने आई हो? क्या मजबूरी तुम्हारे सामने हो गई? मजबूरी यही है कि तुम अच्छी तरह जानते हो हाँ। कि कल तुम युद्ध करने वाले हो। कल मैं युद्ध करूंगा और युद्ध में मैंने ये प्रण किया है कि दुर्योधन ने मुझे अपनी सेना का सेनापति बनाया है। कल के युद्ध में ऐसा रणकौशल दिखलाऊंगा कि पांचों पांडवों का सफाया कर दूंगा। नहीं, तुम नहीं जानते कि पांचों पांडव कोई गैर नहीं बल्कि तुम्हारे अपने सगे भाई हैं, और मैं नहीं चाहती कि सगे भाई आपस में लड़ भिड़ के मर जाए। इसलिए तुझे ये सच्चाई बताने के लिए आई हूँ कि मैं तुम्हारी माँ हूँ और पांचों पांडव कोई गैर नहीं बल्कि तेरे अपने भाई हैं। अगर तू मेरी माँ है तो तू उस दिन क्यों ना बनी माँ? कि उस दिन क्यों ना बनी माँ, जब दुनिया ने ठुकराया मुझे, सूत पुत्र कह करके गुरु द्रोण ने धमकाया मुझे, आगे बढ़ के दुर्योधन ने छाती से लगाया मुझे, शूद्र नहीं राजा अंग देश का बनाया मुझे, शूद्र नहीं राजा अंग देश का बनाया मुझे। सुना मेरी बात? कहिए बेटा। सूर्य निकलने से पहले कर्ण के पास कोई आता है तो वो कुछ ना कुछ मांगने के लिए आता है। शायद तुम भी कुछ ना कुछ मांगने के लिए आई हो। दिल खोल करके मांगो, जो मांगोगी तुम्हें वही मिलेगा। अच्छा? हाँ। वही मिलेगा? हाँ। कहिए अपनी बात। सुनो मेरी बात। मन्ने आज तलक अपने दर ते, आज तलक अपने दर ते कोई खाली ना लौटाया। भीख घाल दे झोली में मन्ने यो पल्ला फैलाया। भीख घाल दे झोली में मन्ने यो पल्ला फैलाया। तुम अगर भीख में करण की जान मांगोगी तो करण की जान भी मिलेगी, लेकिन एक काम नहीं करूंगा। कौन सा काम? सज्जनों, बात अच्छी लगे तो तालियों का आशीर्वाद चाहूंगा पंडाल में। मैं दुर्योधन का साथ ना छोड़ूं, दुर्योधन का साथ ना छोड़ूं, मांग ले और बकाया। क्या कहा तुमने? मैं दुर्योधन का साथ नहीं छोड़ सकता। नहीं, तुम्हें दुर्योधन का साथ छोड़कर मेरे साथ वापस चलना होगा। नहीं। तुम्हारे भाइयों को तुम्हारी जरूरत है बेटा। चाहिए। इसलिए तू मेरे साथ घर वापस चल। नहीं जाऊंगा। चलना होगा। मेरा यार दुर्योधन, मेरा जीवन का जीवनदाता दुर्योधन, मेरी शान को बचाने वाला दुर्योधन, मेरी लाज को बचाने वाला दुर्योधन, दुर्योधन के एहसान मेरे सर पे हैं। मैं मरते दम तक भी दुर्योधन का एहसान भुला नहीं पाऊंगा। लेकिन तुम्हें दुर्योधन का साथ छोड़ना ही होगा। नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा। तो तुम दुर्योधन का साथ नहीं छोड़ोगे? नहीं। अगर तुम दुर्योधन का साथ नहीं छोड़ सकते, तो मैंने यह सुना है कि सूर्य निकलने से पहले जो भी तुम्हारे पास आता है हाँ। और जो भी कुछ मांगता है, तुम उसको वही देते हो। जो भी तुम भी मांगोगी तो मैं तुम्हें भी वही दूंगा। तो मैंने तुमसे कहा कि तुम दुर्योधन का साथ छोड़ दो, लेकिन तुमने इनकार कर दिया। हाँ। तो ला। क्या? मैंने ये सुना है कि तुम्हारे पास गुरु परशुराम के दिए हुए पांच बाण हैं। जो तुम्हारे पास पांच बाण हैं, उन पांच बाणों को मुझे दे दे बेटा। साथियों, जोरदार तालियां हो जाएं एक बार, जोरदार तालियां। और पांच बाणों को देकर मेरे पांच बेटों की जान बख्श दे। एक माँ तुझसे इसके सिवा और कुछ नहीं मांगना चाहती। बिल्कुल ठीक कहा कि इतने दिन के बाद मेरे पे क्यों दान मांगने आई है? जिन बाणों का गर्व मुझे, वो बाण मांगने आई है। कितने बेटे हैं तुम्हारे? छह बेटे हैं मेरे। छह बेटे हैं। जब छह बेटे हैं तेरे, पांच के क्यों प्राण मांगने आई है? बाणों का तो जिक्र, करण की तू जान मांगने आई है, करण की तू जान मांगने आई है। नहीं, मुझे तुम्हारी जान नहीं चाहिए। और अगर तुम मेरे साथ चलने को तैयार होते तो मुझे इन बाणों की जरूरत ही नहीं पड़ती। सूर्य निकलने से पहले कुछ मांगने के लिए आई हो, जाओ, तुम भी क्या याद रखोगी। ये सूत पुत्र करण, गुरु परशुराम के दिए हुए पांच बाण, महारानी कुंती, तुम्हें तुम्हारी झोली में आज दान में देता हूं, लेकिन एक काम फिर भी नहीं करूंगा। कौन सा काम? हो दुर्योधन का साथ ना छोड़ूं, दुर्योधन का साथ ना छोड़ूं, मांग ले और बकाया। मेरे बेटों की जान बकस दे, कर दे मन का चाहा। मेरे बेटों की जान बकस दे, कर दे मन का चाहा। और कलम उठा, हरे राम फैसले, हे रे रे रे, हे रे रे रे। कलम उठा, हरे राम फैसले, कलम उठा, हरे राम फैसले, तू लिख दे धर्म कहानी।